अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां मुश्ताक सरकी ऐं काफ़ी अरसे जे ब्रेक खां पोइ वापसि मां सहाफ़त खे जॉइन कयो आहे ऐं मूंखे ख़ुशी थिए पई त सिंध जो लीडिंग चैनल जेको आहे ऐं वॾो ग्रुप KTN ऐं काविश उनखे मां जॉइन कयो आहे ऐं उन्हनि जे हिन प्लेटफॉर्म तां मुंहिंजो हिकिड़ो प्रोग्राम आहे बिटर ट्रुथ याने कड़ो सच। उहो तव्हां हफ़्तेवार ॾिसी सघंदा ऐं जंहिंमें न सिर्फ़ु क्राइम बल्कि करंट अफेयर्स ऐं जेको बि मुआशरे में वहे वापरे थो उनखे डिस्कस करे सचाई अॻिते आणींदासीं। कड़ो सच मां मुराद इहा आहे त को न को अॻिते वधे, को न को सचाई सां पंहिंजो पोरियो करे, उहो कलमी पोरियो हुजे या प्रोफेशनल जेको बि पोरियो हुजे। नियत इहा हुजणु घुरिजे त असांजे कंहिं बि अमल सां मुआशरे में को सुधार अचे थो त उनखे भलीकार चइजे। इहो ई सबबु आहे त मुंहिंजी हिकिड़ी पंहिंजी जर्नी रही आहे। 16-17 साल मां ज़बरदस्त वॾनि चैनल्स में बतौर क्राइम रिपोर्टर पंहिंजो ख़िदमतूं सर अंजाम ॾिनियूं। ॿीहर मुंहिंजो जेको ब्रेक थियो उनखां पोइ वरी मां जॾहिं हिन पंहिंजे पेशे खे अपनायो ऐं जॉइन कयो ऐं KTN न्यूज़ इंज़ामिया ऐं उन्हनि जे मालिकनि जो थोराइतो आहियां जिन मूंखे मौक़ो फ़राहम कयो ऐं मुंहिंजो पहिरियों प्रोग्राम थियणो त 1 महीनो पहिरियों रिकॉर्ड हुयो, पर मुंहिंजो जेको गेस्ट आहे जे प्रोग्राम में इंताई मोज़िज़ हिकिड़ो कैरेक्टर आहे पुलिस में ऐं उन्हनि जी जेका बि जर्नी रही आहे प्रोफेशन में हमेशह उहे बेदाग़ रहिया आहिनि। बावजूद हू आहिनि पुलिस में, पर हमेशह उन्हनि जो जॾहिं ज़िक्र थींदो आहे त एवरीबडी रेस्पेक्ट्स अलॉट। त इहो ई सबबु आहे मूं वेट पे कयो अॼु सुभाणे, छाकाणि त हू जंहिं उहिदे ते ख़िदमतूं सरअंजाम ॾेई रहिया आहिनि, ज़ाहिर आहे उनखे नज़र में रखंदे असां बार बार इनखे स्किप पे कयो ऐं मुंहिंजी इहा ख़्वाहिश हुई त जेको मुंहिंजो स्टार्ट थिए हिन प्रोग्राम जो उन्हनि शख़्सियत सां ॻाल्हि ॿोल वसीले थिए ऐं जेको शहर सिंध जी दिलि कराची आहे उन में जेके लॉ एंड ऑर्डर जा मसइला आहिनि या जेके ॿिया इशूज़ आहिनि उन्हनि खे असां प्राइम प्रायोरिटी ते रखी करे इहो सोचियोसीं त पहिरियों ई प्रोग्राम जेको स्टार्ट थिए उहो उन कराची शहर जे उन शख़्सियत सां थिए जेको हिन समूरे शहर खे लॉ एंड ऑर्डर जे हवाले सां मॉनिटर बि करे थो ऐं सुपरवाइज़ बि करे थो। जी, मुंहिंजो मक़सदु ऐं ख़्यालु ऐं इशारो जावेद आलम ओढो साहब ॾे आहे। जावेद आलम ओढो साहब जेतोणीकि ज़बरदस्त ASP शिप बि इंजॉय करे चुको आहे ऐं मुख़्तलिफ़ उहिदनि ते बि रही चुको आहे। शायदि ई सिंध जी राजधानी कराची समेत सिंध जो को ज़िलो या डिवीज़न हुजे जिते हुनजी पोस्टिंग न रही। ज़बरदस्त एक्सपर्टीज़ रखे थो ऐं कराची जहिड़े शहर में ॿियो भेरो कराची पुलिस चीफ या जंहिंखे अॼुकल्ह असां एडिशनल IG कराची सॾियूं पिया, उन उहिदे ते रहणु ऐं उन ते रही करे इमिकेबली मामलनि खे ॾिसणु ऐं क़ौम तबियत जो जेको मालिक ही ऑफिसर आहे। अॼु हिन सां ज़बरदस्त कचहरी बि कंदासीं, कुझु कड़ा सवाल बि कंदासीं, कुझु हक़ीक़तूं बि साम्हूं आणण जी कोशिशि कंदासीं त हीअ जेका कराची जी पुलिसिंग आहे, छाकाणि त कराची शहर जो शुमार दुनिया जे तरक़ी पज़ीर शहरनि में थिए थो ऐं हीअ कास्मोपॉलिटन मेट्रोपॉलिटन शहर आहे। हिते चैलेंजिस बि एतिरा ई घणा आहिनि जेतिरा दुनिया जे ॿियनि शहरनि में आहिनि, छाकाणि त KPO में जिथे पाण वियनि था उहो बि दहशतगर्द जो निशानो बणिजी चुको आहे ऐं ख़ुशकिस्मती सां उते एॾी का वॾी नुक़सान रिपोर्ट न थिया, पर उनजे बावजूदि जेको पुलिस जो हौसलो आहे असांखे तमामु घणो बुलंद नज़र अचे पियो। जावेद आलम ओढो साहब, एडिशनल IG कराची साहब, असां मौजूदा। साईं सलाम अलैकुम, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां जॉइन कयो। लेटर आर सूनर असांजी इहा ख़्वाहिश हुई त तव्हां सां प्रोग्राम खे स्टार्ट कजे। तव्हांजी नेचर जी ॻाल्हि कजे स्टार्ट में त अपोज़िट प्रोफेशन आहे, राज भाग वारा माण्हू आहियो, सरदारी माण्हू आहियो, सभिनी सां इंडिविजुअल सां मिलंदा बि आहियो, उनखे एंटरटेन बि कंदा, न सिर्फ़ु हिते पर उते बि। ही प्रोफेशन हिन में पंहिंजो किरदारु ईअं संभाले हलाइणु ऐं इन माठड़ी तबियत सां सम्झो था त कराची खे डिलीवर थिए पियो तव्हांजे ज़रिए या हिते को एग्रेसिवली माण्हू खपे अहिड़ो जेको डंडो खणी वेठो हुजे? वॾी महिरबानी मुश्ताक साहब, पहिरियां त मां शुक्रगुज़ार आहियां तव्हां मूंखे इनवाइट कयो ऐं शुरूआती प्रोग्रामनि जेका तव्हां हाणे सुवाल जी तरफ़ अचूं था त तव्हां जेका ॻाल्हि कई इहा ई पुलिसिंग आहे जेका असां चेंज करणु चाहियूं था। पुराणे दौर में ज़ोर हूंदो पुलिस फोर्स ते, हिन खे आहिस्ता आहिस्ता असां तब्दील कयूं पिया। पूरी दुनिया में थी चुकी आहे पुलिस सर्विस जी तरफ़ ऐं इन में असांखे हू जेको टिपिकल किरदारु आहे पुलिस जो, दबंग क़िस्म जो ऐं जेको थोरी ॻाल्हि ते तमामु पंहिंजी ताक़त जो मुज़ाहिरो करे ऐं उन जी बेदरी इस्तेमालु करे, उहो दैट इरा इज़ ओवर मां सम्झां थो। उनजी काफ़ी रीज़न्स आहिनि, ईअं न आहे त उन्हनि जी ज़रूरत न रहंदी आहे। असांजी पुलिस फोर्स में उन्हनि जी हिन वक़्तु बि शमूलियत न आहे
या असांखे हुननि जी कॾहिं ज़रूरत न पए। जॾहिं बि कराची ऑपरेशन जहिड़ा मरहला थिया, इंटीरियर में तव्हां ॾिसो त जॾहिं फॉरेस्टेड एरिया में असां एंटी डिकॉइट ऑपरेशन कयो त अहिड़े क़िस्म जा दबंग ऑफिसर असांखे तमामु घणी ज़रूरत बि हुई, ऐं पंहिंजी एज ऐं जवानी जे लिहाज़ खां असां इन पुलिसिंग जो हिसो बि रहियासीं। पर हाणे कराची जेको पाण जीअं तव्हां दुनिया जे तमामु वॾनि शहरनि मां आहे त असांखे इंटरनेशनल स्टैंडर्ड्स मुताबिक़ हलणो आहे, ऐं उन मुताबिक़ कराची में पुलिस सर्विस जी ज़रूरत आहे, न कि पुलिस फोर्स जी ज़रूरत आहे। ऐं इन में मां नथो सम्झां त अहिड़े क़िस्म जी तबियत, तव्हां जीअं ॾिसो असांजो बॉस आहे माशाल्लाह तमामु सुठे नमूने सिंध पुलिस खे हलायो, ऐं उनखे कामयाबु पुलिस फोर्स जी हैसियत सां ऐं ऑफिसर जी हैसियत सां ॾिठो वञे थो, गुलाम नबी साहब। त ही ऑफिसर अॼुकल्ह इहो तव्हां फ्यूचर ॾिसंदव, ऐं छो जो हिन में जेका तव्हांखे अथॉरिटी ऐं ताक़त स्टेट ॾिनी आहे उनखे आम तौर ते बेदरीक हुनजो इस्तेमालु मसाइल जो जनमु ॾिए थो, छो जो बाशऊर सोसाइटी आहे, रिएक्ट कनि था ऐं बग़ैर कंहिं वजह जे जेकॾहिं हुननि खे, ऐं उन में जेकॾहिं तरीक़े सां फर्मनेस सां स्टर्ननेस सां तव्हां रिट ऑफ द लॉ खे इस्टेब्लिश कयो था क़ानूनी तरीक़े सां, त उहो वधीक बहितर तरीक़ो आहे। जावेद साहब, ऑन एंड ऑफ कराची जी ॻाल्हि कजे त टारगेट किलिंग रुकजे नथी, रैंडम जेका किलिंग आहे उहा बि जारी आहे। ॾिसूं पिया को ऑफिस बैरियर्स बि आहिनि, हिकु ॿ त पीपल पार्टी सां तालुक़ु रखंदड़ चेयरमैन बि मर्डर थिया, हिकिड़े जा कातिल गिरफ़्तार थिया, ॿियनि जा नथा थियनि, कि हाई प्रोफाइल मर्डर्स बि थियनि था। बाद में पुलिस महिनत बि करे थी। सेफ सिटी असांजो प्रोजेक्ट बि हुयो को पाइपलाइन में, त इन जी रोकथाम मुमकिन छो न आहे, माना फेलियर किथे आहे? हिनखे मां फेल्यूर जेका तव्हां ॻाल्हि कई पहिरियों मां थोरो हिन करेक्ट करे वञा। तव्हां चई सघो पिया इहो अॼु खां तक़रीबन 10-15 साल पहिरियां जॾहिं कराची में टारगेट किलिंग पीक ते हुई, असांजा किलिंग थाउज़ेंड्स में थींदी। पोएं साल जी असांजी फिगर 560 खां वधीक न आहे। पंजाब जे सेंट्रल पंजाब जे कंहिं डिस्ट्रिक्ट मीडियम साइज़ डिस्ट्रिक्ट जी एतिरी जेको मर्डर जी रेट आहे उहा साॻी आहे। सो कराची हिन वक़्तु वन ऑफ द मोस्ट पीसफुल शहर आहे, टारगेट किलिंग बिल्कुलु न आहे। दुश्मनियूं आहिनि, टारगेट किलिंग आहे बग़ैर कंहिं मक़सद जे ख़ौफ़ रास पैदा करण जे लाइ कंहिंखे टारगेट कयो वञे या मुखार, ही पर्सनल दुश्मनियूं आहिनि। हाणे जेकॾहिं तव्हां मिसाल तौरु जीअं मां ॿुधायो त 560 2.5 करोड़ जी आबादी में इहा का वॾी मर्डर रेट न आहे। सिर्फ़ु हिन साल खे वठो, हिन साल जी शुरूआति खां वठी ही जेके महीना हलनि पिया असांजा मई जा, त हिन में असांजी तक़रीबन 237-38 इफ आई एम नॉट रॉन्ग 237 हिन वक़्त ताईं होमिसाइड मर्डर थी चुका आहिनि। उन में बि जेके जेकॾहिं ॾिसंदो तव्हां त डकैती जे दौरान जेके मर्डर थिया 35 आहिनि, जेका कि पोएं साल इन ई पीरियड में उहे 60+ हुया, 65 हुया, माना तक़रीबन 50% उन में बि डिक्लाइन आई आहे। लेकिन बाक़ी जो मोस्टली मर्डर्स जा आहिनि उहे तव्हां ॾिसंदो त उन्हनि जो जेकॾहिं तव्हां जाइज़ो वठो त हू नॉर्थ खां अचनि था, छो जो कराची मैग्नेट रहियो आहे पूरे मुल्क जे लाइ। हर क़िस्म जो माण्हू, हर क़िस्म जो कल्चर खां बिलोंग कंदड़ माण्हू हिते अचे पियो। उन में ट्राइबल कल्चर जा माण्हू अचनि था, इंटीरियर जे ॿाहिरि कनेक्शन, उहा एनिमिटी ऐं कनेक्शन। हाणे हिन में जेके मां तव्हांखे ॿुधायो त तक़रीबन 335-36 मर्डर हिन साल 1 जनवरी खां थी चुका आहिनि। जेकॾहिं 35-36 तव्हां कढी छॾियो जेके डकैती दौरान थिया आहिनि, त 200 जे क़रीब जेके थिया आहिनि, इन में 80% उहे माण्हू आहिनि जेके जंहिंजो बुनियादी तालुक़ु कराची सां आहे। ॿाहिराड़ी मां चवां हू पाण जूं दुश्मनियूं बि खणी था अचनि, माहौल जे करे, ट्राइबल कल्चर जे करे, या इंटीरियर में जीअं आहे दुश्मनियुनि जे करे। सो कराची मां नथो सम्झां त हिन वक़्तु इशू आहे। ज़रूरु तव्हां ज़ाहिर आहिनि ते, पर हाणे जेके इहे डकैती ते मर्डर थियनि था या पर्सनल एनिमिटी ते,
लामाला तनक़ीद तव्हां ते ई थिए थी। हाणे जीअं तव्हां चओ त 235 समथिंग 2.5 करोड़ जी आबादी में वरी तव्हांजा नाक़िद इहो बि रिपोर्ट कंदा आहिनि त हिकु शख़्स जो क़त्ल पूरी इंसानियत जो क़त्ल आहे, त इनखे कंपेयर त नथो करे सघिजे अंग अखरनि खे, छा था चओ? बिल्कुलु सही आहे, लेकिन तव्हां जेको 10-15 साल अॻु में जॾहिं असांजो इहो इशू हुयो टारगेट किलिंग, त उन वक़्तु 1000 में हुया असांजा मर्डर, हाणे असांजा 100 खां बि घटिजी विया आहिनि। सो बहितर त इहो आहे हिकु मर्डर न थिए, पर जिथे इंसानु रहे थो उते इहो नामुमकिन आहे। ख़ासि तौर ते 79 जी वॉर खां पोइ जेको असां वटि वेपनाइज़ेशन थी, क्लैशनकोफ आई, वेपन्स आया, हीअ आया, उन खां पोइ उनखे ज़ाब्तो करणु इज़ ऑलवेज़ अ चैलेंज। ऐं माशाल्लाह मां सम्झां थो त असां उन रेट खे, हीअ हाणे तव्हां पोएं साल जे रेशो खे 640-50 जे क़रीब, पर हे तक़रीबन चङो साल जो अधु थियण वारो आहे, त असांजा 235-36 मर्डर थिया, त असां डाउनवर्ड ट्रिजेक्टरी में हलूं पिया। अच्छा, इन जी प्रिवेंशन में मेजर रोल पुलिस जो आहे, SHOs जो आहे, ग्रास रूट लेवल जो आहे, ह्यूमन इंटेलिजेंस जो आहे, या अॼुकल्ह जी सोशल मीडिया जो आहे? कराची में जेको मर्डर्स तमामु घणा थींदा हुआ, उहे डिफरेंट रीज़न्स तव्हांखे बि ख़बर आहे। हिते जी पॉलिटिकल राइवलरी, एथनिक बेसिस ते, प्लस उन सां गॾु पोइ वरी मुख़्तलिफ़ क्रिमिनल गैंग वॉर थी, ऐं उन्हनि जा शाख़सानो हुयो इहो सभु, उहो अलाह जे फज़ल सां कराची मां हाणे मिटिजी चुको आहे। सो ही नेचुरल रेट आहे जेका माण्हुनि जी आम तौर ते दुश्मनी जे करे पाण में आहे। बाक़ी जेका ॿी ॻाल्हि असां ते वधीक क्रिटिसिज़म जो इन एरिया में ईंदी आहे, उहा ईंदी आहे त डकैती जे दौरान जेको इंसानी जान जी तलाफ़ी थिए थी, नुक़सानु थिए थो, ज़ख़्मी थिए या हू थिए। त जेकॾहिं पोएं साल खे तव्हां ॾिसंदो त माशाल्लाह असां 1-2 सालनि खां प्रोग्रेसिवली सुठे तरीक़े सां सफ़र कई कराची पुलिस। तव्हां पोएं साल फिगर्स, छो जो मर्डर जी खे लिकाए न सघिबो आहे, ठीकु आहे, हिन में बर्किंग न थी सघंदी आहे। तव्हां ॾिसंदो त पोएं साल मिसाल तौरु असांजा 60-65 मर्डर थिया इन ई पीरियड दौरान, त हाणे असां 35 ते पहुता आहियूं। ऐं अहिड़े नमूने सां 218 असांजा इंजर्ड थिया डकैती दौरान शहरी, हाणे असां 104 ते पहुता आहियूं। त तक़रीबन 50% डिक्लाइन आहे, ऑलमोस्ट 50% डिक्लाइन आहे। अहिड़े नमूने मजमूई तौरु क्राइम में बि 22-23% डिक्लाइन आहे। सो ख़ुदा जे फज़ल सां मां सम्झां थो, हा शुरू में इशू हुयो, शुरू में तमामु वॾो इशू हुयो जॾहिं असांजी टीम ॿीहर आई, असांजे IG साहब, ऐं जॾहिं बाद में मां आयुसि, त उन में इशू हुया कि असांजो पर डे जेको स्ट्रीट क्राइम हो 252 हो रेशो, इहो CPLC जी फिगर मुताबिक़, असांजी फिगर मुताबिक़। अलाह जे फज़ल सां हिन वक़्तु असांजो वञी 160 खां वधीक न आहे। ठीकु आहे ओडो साहब, इहो त चलो टाइम टू टाइम थींदो रहियो आहे, तव्हां पहिरियां बि कराची पुलिस चीफ रही चुका आहियो, या जेके तव्हां पाण इहे टेन्यूर्स ॻणायो पिया, त उन्हनि में पॉलिटिकल राइवलरी बि हुई, ऐं एथनिक बेस ते या मज़हबी बुनियाद ते बि तमामु घणी किलिंग असां बि रिपोर्ट कई आहे। पर असांजी ख़्वाहिश आहे त तव्हांजी इन सरबराही में कराची खे अमन मिले, ऐं जेके तव्हां अंग अखर ॻणायो पिया त इहे ख़ुशि आईंदा आहिनि। बहरहाल हिन वक़्तु जेका पाक भारत छिकताण जी सूरत हाल आहे, उन में जॾहिं बि डिस्कस कंदा आहियूं त कराची शहर हिकिड़ो वॾी अहमियत जो हामिल आहे। प्रॉक्सीज़ हिते ऑपरेट थियनि थियूं, रा फंडेड ऐं रा स्पॉन्सर्ड, जेको ISPR जी टर्मिनोलॉजी नई आई आहे, त रा स्पॉन्सर्ड जेके स्लीपर सेल्स आहिनि उहे बि आहिनि। छा पिया ॾिसो त कराची में CTD बि कमु करे पई, तव्हांजा SHOs बि कमु कनि पिया, स्पेशल इन्वेस्टिगेशन यूनिट बि तव्हां वटि आहे, मुख़्तलिफ़ जेके तव्हां वटि टूल्स आहिनि सभु तव्हां इस्तेमालु कयो पिया। इहो बि इंटेंसिटी सां थ्रेट असां वटि 24/7 मौजूदु आहे हिते, जेके रा स्पॉन्सर्ड एलिमेंट्स आहिनि? बिल्कुलु आहे, बदकिस्मती सां, लेकिन असां ओड़े नमूने सां रिएक्ट न कंदा आहियूं जंहिं नमूने सां इंडिया कयो ऐं करण जी कोशिशि कई, पोइ हुनखे मुंहं जो जवाबु मिलियो। गुरूर ऐं तकबर वारी जेका हुननि जो प्लानिंग हुई ऐं हुन ते एक्शन हुयो, असांजी पाक फोर्सिस उन्हनि खे जंहिं नमूने सां जवाबु ॾिनो, त इनशाला हू हुननि खे जे लाइ काफ़ी वॾो सबक़ु हो ऐं रहंदो। लेकिन पुलिस जे लिहाज़ खां, छो जो असां बि जेके इंटरनल हदूं आहिनि ऐं उन्हनि जा मुहाफ़िज़ असां बि आहियूं, त ख़ासि तौर ते पुलिस स्पेशल ब्रांच CTD बिलख़ुसूस इन हवाले सां जेको कमु करे थो, हू ईअं न आहे जो मां चवां थो इंटरनेशनली रिकग्नाइज़्ड आहे, जो असांखे थ्रेट्स अहिड़ियूं आहिनि मुख़्तलिफ़, न सिर्फ़ु रिलीजियस एक्सट्रीमिज़म
जा ग्रुप्स आहिनि जीअं अहिड़े नमूने सां असां वटि Separated. सब नेशनलिस्ट एक्सट्रीमिस्ट ग्रुप्स आहिनि, सेपरेटिस्ट ग्रुप्स आहिनि, ही सभु उन्हनि जो जेको चॉइस हूंदी आहे, सिटी ऑफ चॉइस, ताकी शोकेस वॾो मिले, उहो कराची हूंदो आहे। ऐं तव्हां ॾिठो ईअं न आहे जो असां वटि वाक़ियो न, KPO जो वाक़ियो थियो, एयरपोर्ट जो वाक़ियो थियो, स्टॉक एक्सचेंज ते माज़ी में थी चुको आहे, लेकिन अलाह जे फज़ल सां असांजी इंटेलिजेंस एजेंसीज़, असांजी CTD, पुलिस डिपार्टमेंट गॾिजी जेको कमु कयो, असांजी जेका सिनर्जी आहे ऐं गॾिजी कमु करण जी सलाहियत आहे, जेका असां हाणे बि हिन जंग में बि ॾेखारीसीं त असां वक़्त ते टीम वर्क कीअं कंदा आहियूं। हिन जे करे तव्हां ॾिठो त ही सभु को बि अहिड़ो क्राइम न आहे जो तमामु ढंढे अरसे में न सिर्फ़ु ट्रेस थियो, जेके बि वॾा वॾा टेरर जा इंसिडेंट आहे, बल्कि हू क्रिमिनल्स पकड़िया विया, उन्हनि मां कुझु मारिया विया, ऐं उन्हनि जा जेके सेल्स हुया उहे सभु एक्सपोज़ बि थिया। सो मां सम्झां थो त थ्रेट वॾी आहे, लेकिन ख़ुदा जो फज़ल इहो आहे त असांजो जेके इदारा आहिनि उहे सुजाॻ आहिनि ऐं इन सिलसिले में सुठो कमु कनि पिया। सर, इन हवाले सां जेका थ्रेट जेका जंहिं लेवल जी अरेंजमेंट्स या असांखे प्रीकॉशन अटेम्प्ट्स जेके आहिनि पुलिस जे एंड ते नज़र न ईंदा आहिनि। तव्हां ॻाल्हि कई त वॾा वॾा हाई प्रोफाइल केसिस आहिनि, उहे रिज़ॉल्व थिया आहिनि, उन्हनि जा हाइड आउट्स तबाह थिया आहिनि, माण्हू कन्विक्ट बि थिया आहिनि या एनकाउंटर में जानू हासिल बि थिया आहिनि। डिस्पाइट ऑल, हिकिड़ो असां जेकॾहिं डिस्कस कयूं, अर्गमान जो केस आहे, कराची पुलिस उहो हल नथी करे सघे, IB खे इंटरवीन करिणो थो पए, IB फैसिलिटेट थी करे वञी उहो सिधो बीहारे थी, हे केस हीअं अनफोल्ड थी सघे थो, त इते त सवाल उथनि था। पहिरीं मां तव्हांजे पहिरें सुवाल जो जवाबु पहिरियां ॾींदुसि। टेररिज़म जे लाइ पुलिस पब्लिक डोमेन में कमु कंदी आहे, एक्सपोज़ ज़ाहिर। असां इनडायरेक्टली टेररिज़म खे मदद कंदा आहियूं। ख़ासि तौरु मां ॻाल्हि कयां थो डिस्ट्रिक्ट पुलिस जी, थाणा पुलिस जी ऐं ॿी जेका तव्हांजा यूनिट्स एक्सपोज़ आहिनि। असल हिन ते CTD कमु कंदी आहे, जेको ॾाढो क्लैंडस्टाइन कंदी आहे, ऐं हू इन कंजक्शन विथ असांजी एजेंसीज़ कंदी आहे, त उहो तव्हांखे आम तौर ते नज़र बि न ईंदो। ऐं हू जेको कमु कनि पिया हू वॾे पैमाने ते कनि पिया, ऐं मक़सदु बि हुनजो इहो ई आहे त उन में कॾहिं कॾहिं प्रेस कॉन्फ्रेंस थींदी आहे, जॾहिं कामयाबी थींदी आहे, आम तौर ते तव्हांखे नज़र न ईंदो। इहो उनजो नेचर ऑफ थिंग्स आहे, इहो नेचर उन क्राइम जो अहिड़ो आहे। बाक़ी ॿी ॻाल्हि त ऐं उन में पुलिस प्रिवेंशन जो किरदारु करे थी। घणा इदारा तव्हां वेझड़ाई में ॾिठो हूंदो, कुझु अर्सो अॻु में हेतिरा जैनीज़ आहिनि थ्रेट में आहिनि अंडर, अलाह जो करम आहे, इनशाला ख़ुदा कंदो असांखे अञा बि इहा सघ ॾींदो, हिमत ॾींदो, ईअं कंदा रहूं त उन्हनि जी सिक्योरिटी जीअं पुलिस करे पई, SPU करे पई, डिस्ट्रिक्ट पुलिस करे पई। तव्हां ॾिसो त इका दुका जेके वाक़िया थिया आहिनि, जेके CTD बाद में उन्हनि खे ट्रेस बि कयो आहे, लेकिन तमामु सुठी सिक्योरिटी प्रोवाइड कनि पिया। सो ईअं न आहे जो पुलिस इन मामले में गाफ़िल आहे या कमु न करे पई। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त जेको IB आहे, तव्हां ॻाल्हि कई, इहे सभु असांजे एजेंसीज़ आहिनि जंहिंसां असां आम क्राइम जे हवाले सां बि कमु कंदा आहियूं। सिर्फ़ु इहो न जो टेररिज़म जा आहे, आम वॾा जेके मेजर क्राइम्स आहिनि उन में बि ही एजेंसियूं, नाला मां न वठंदुसि, असां सां हर वक़्तु गॾु हूंदियूं ऐं असां सां गॾिजी करे, छो जो इंटेलिजेंस जी जेका नॉलेज हुननि जी आहे उहे असां वटि रिसोर्सिस न हूंदा आहिनि। इहो इट्स अ स्कीम ऑफ थिंग्स हीअं आहे त हू कंदा आहिनि फोरेंसिक्स मोबाइल जी खां वठी जेको इंटेलिजेंस, ह्यूमन इंटेलिजेंस, सभु हुननि वटि तमामु वॾा सुठा रिसोर्सिस आहिनि। असांजूं एजेंसियूं माशाल्लाह इन मामले में काफ़ी कारगर किरदारु अदा कनि पियूं। पोइ असां गॾिजी जॾहिं कमु कंदा आहियूं। ऐं रही सुवाल हिन अरमग़ान जो केस, त अरमग़ान जो त सक्सेस स्टोरी आहे। असल में शुरू खां वठी हुन केस खे सोप ऑपरा जी अहमियत ॾिनी वई। तव्हां हैरान थींदो त असांजा काफ़ी जेके रिपोर्टर्स आहे उहे चवंदा, सर असांखे पंहिंजी रेटिंग वधाइणी आहे, तव्हां ही एतिरो आवाम जो इंट्रस्ट आहे, कुझु असांखे ख़बर ॾियो। ऐं जेकॾहिं असां ख़बर न ॾींदा हुआसीं त हू पाण ख़बर पैदा कंदा। सो ही असांजी सोसाइटी जो हिकिड़ो सुठो पहलू न आहे। लेकिन अलाह जे फज़ल सां हू असल केस हुयो मर्डर जो, जंहिंमें सभु किरदार ज़ाहिर थिया जल्दी, उन्हनि खे चालान कयो वियो, तमामु सुठो एविडेंस कलेक्ट कयो वियो, ऐं प्लस बाक़ी जेको ॿियो हिसो आहे हुनजो, हुन ते कमु हले पियो। काफ़ी माण्हू पकड़िया विया आहिनि जिन
अहिड़े क़िस्म जे ॾोह में हिसो वरितो, पर उन में असांजी कोशिशि इहा हुई। अच्छा, इन ते ईंदासीं अॻिते। इहो आहे कॉल सेंटर जो असां पोर्शन। हे जेका लॉ एंड ऑर्डर सिचुएशन आहे अॼुकल्ह अॻवाननि जे ख़िलाफ़ तमामु घणी सख़्तु ड्राइव हले पई। कराची में असांजे ख़ातिर ख़्वाह को अहिड़ो विज़िबिलिटी नज़र नथी अचे त को ज़बरदस्त तरीक़े सां तव्हां न विज़िबिलिटी मां तव्हांखे ईअं सम्झायां त कराची में अफ़गानी क्राइम सिंडिकेट जो हिकिड़ो वॾो हिसो हुया। काफ़ी अरसे खां तव्हां कंहिं अफ़गाननि जी क्राइम सिंडिकेट में शमूलियत न ॿुधी हूंदी। इहो ई प्रूफ आहे त घणा अफ़गानी ख़ासि तौर जे क्रिमिनल अफ़गानी हुया उन्हनि खटियो। ॾिसो, असल तव्हांखे सम्झण जी ॻाल्हि आहे त हिन वक़्तु जेको असां एक्शन कयूं पिया उन्हनि में हिन जूं कैटेगरीज़ आहिनि अफ़गानी जूं। असांजा मुस्लमान भाइर आहिनि, दोस्त आहिनि, असां एतिरे अरसे ताईं हुननि जी मदद कई, हुननि खे पंहिंजी ज़मीन ॾिनी, हुननि खे हिते कंफर्टेबल रखियो, बिल्कुलु ईअं रखियो शायदि दुनिया जे कंहिं ॿिए मुल्क न रखियो। लेकिन हिकु वक़्तु अचे थो जॾहिं हर कंहिंखे पंहिंजे घर वञिणो थो पए, छो जो असांजे करे हिते जेके सोशल प्रॉब्लम्स थिया, क्रिमिनल प्रॉब्लम्स थिया, उनजे लाइ ज़रूरी हो। गवर्नमेंट डिसाइड कयो ऐं असां उन ते बिल्कुलु कारबंद आहियूं। बीइंग अ एनफोर्समेंट लॉ एनफोर्समेंट एजेंसी, असां उन में बि एजेंसीज़ काफ़ी सां गॾिजी कमु कयूं पिया। लेकिन उन में तक़रीबन 20,000 जे क़रीब अफ़गानीज़ आहिनि जेके यूनाइटेड नेशन वटि रजिस्टर्ड आहिनि। उन्हनि खे बाक़ाइदा स्टाइपेंड मिलंदो आहे यूनाइटेड नेशन खां, उहे लीगल स्टेटस वारा आहिनि। तव्हां वटि 22 लख खां मथे अनडॉक्यूमेंटेड कराची 20,000 त 20,000 ही जेके आहिनि उन्हनि खे असांखे टच नाहे करिणो। हिन वक़्तु गवर्नमेंट जी पॉलिसी आहे। छो जो असांजे न 20 लख न आहिनि, एतिरा न आहिनि। टोटल कराची में जॾहिं सर्वे थियो त कंहिं बि सर्वे में तक़रीबन 50,000 खां वधीक अफ़गानी कराची में न हुया। ठीकु आहे। ऐं बाद में अगेन एंड अगेन जेको सर्वे थियो उन मां वेरीफाई थी वियो, छो जो कॾहिं कॾहिं मसइला थींदा हुया त हीअ अफ़गानी आहे या असांजी पंहिंजे मुल्क जो KPK जो रहाकू आहे, IDP आहे, त उन्हनि मां पोइ उन्हनि खे आइसोलेट कयो वियो। सिर्फ़ु हिन थोरे कलील अरसे में जेको असां हिन महीने जी शुरूआत खां ऑपरेशन कयो आहे त फोर्सिबली असां तक़रीबन 3,500 खां वधीक अफ़गानी खे वापसि करे चुका आहियूं। ऐं जेके वॉलंटरी पाण विया आहिनि असां वटि रजिस्टर कराए प्रॉपर, उहे 30,000 प्लस आहिनि। त हाणे हिकिड़े शहर मां 30-35,000 अफ़गाननि जो वञणु इहा का मज़ाक न आहे। इन सां बिल्कुलु तव्हां ॾिसंदो त हिननि जी जेके इलीगल अफ़गानी आहिनि या हीअ आहिनि, इनशाला असांजे शहर मां आहिस्ते आहिस्ते ख़तमु थी वेंदा। ऐं तव्हां पाण ॾिसंदा हूंदो, जीअं मां ॿुधायो, प्रूफ इहो आहे। सफ़ा मासूम आहियो या तव्हां वटि जेके पहुतल रिपोर्ट्स आहिनि उहे क्रेडिबल न आहिनि। सिर्फ़ु अॻवान कैंप जेको तव्हांजो रिसेंट हाणे 3 ॾींहं अॻु DSP रिटायर थियो आहे, सोराब ॻोठ वारो, सिर्फ़ु उनजे नेक्सिस में 2-3 लख अॻवानी हुया जेके ज़मीननि ते कब्ज़ा पिया कनि। सोराब ॻोठ टाउन इटसेल्फ डोमिनेटेड बाय द अॻवानीज़। मां तव्हांखे ॿुधायां त पोएं दफ़े जेको असांजी ऑपरेशन पहिरीं थी उन में उन्हनि मां तमामु घणा अफ़गानी रवाना थी चुका। कुझु अफ़गानी आहिनि, असांजी स्ट्रेटजी हुई त पहिरियां जेके लो हैंगिंग फ्रूट्स आहिनि, जेके आसान टारगेट्स आहिनि, पहिरियों उन्हनि खे कयूं ऐं अल्टीमेटली हुन जी बारी ईंदी। ऐं उते इहो वॾो क्लस्टर आहे, इहो थाउज़ेंड्स में आहे। जेको तव्हां ॻाल्हि कई लखनि में, अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे। कराची में कंहिं बि आबादी में अफ़गानी इन तइदाद में न आहे। इहा अॻवान कैंप छो नथा घिरो ऑपरेशन बिल्कुलु थींदी। ऑपरेशन सक्सेसफुल तव्हांजे दौर खां अलावा न थियो आहे। ॾिसो, इन ई कैंप में क्रिमिनल्स जो वॾो तइदाद हूंदो, रिटेलिएशन लेवल बि हाई ऐं रिटेलिएशन हूंदी, पुलिस वारा शहीद बि थिया, पर असां कॾहिं बि न मुड़ियासीं ऐं अंदरां हिननि मां क्रिमिनल्स खणी आयासीं ऐं काफ़ी खणी आयासीं। ऐं जंहिंजे करे तव्हां ॾिठो हूंदो त जेके कुझु ह्यूज डैमेज बि थियो, असांजा शहीद बि थिया, लेकिन दैट वाज समथिंग वी हैड टू डू ऐं असां कयोसीं। ऐं ज़ाहिर आहे पुलिस वारो जॾहिं सर्विस में अचे थो त हू इन्हनि शयुनि जी परवाह न। कराची पुलिस ऑपरेशन कंदी आहे ऐं ज़बरदस्त कामयाबी मिलंदी आहे, ऐं जीअं तव्हांजो इदारनि जी बि सपोर्ट हूंदी आहे, पर उनखे लॉन्ग टर्म मेंटेन नथा करे सघनि। हद जा पुलिस वारा हुजनि या स्पेशल ब्रांच हुजे या तव्हांजो जेको बि सोर्स। मां रियलिस्टिकली ॻाल्हाईंदुसि, ऑपरेशन को बि फॉर एवर न हलंदो आहे। उन में फटीक अची वेंदो आहे, फटीक फैक्टर आहे, जंहिंजे करे पोइ उन में इहो ईअं आहे त तव्हां रोज़ानो सॼो ॾींहुं उथी हिकिड़ो ई कमु कयो त
त कुझु अरसे खां पोइ तव्हांखे पोलियो ड्राइव न थी सघंदी यकसा न थी न पोलियो ड्राइव ते माना असां हुते ई लॻल हुजूं त पोइ ॿियूं ॿिया वार न थींदा पुलिस खे तमामु घणियूं प्रायोरिटीज़ आहिनि कम आहिनि ऐं लेकिन उन सां जेको मक़सदु आहे काफ़ी हद ताईं असां जेको बि कयो आहे कराची ऑपरेशन हुजे इन जो केस इन पॉइंट आहे किथे 1300-1400 मर्डर्स हिकु 6 महीननि में ऐं पोइ बाद में वरी तव्हां वटि हाणे उनजो तइदादु चंद सवनि में थो अचे सो बिल्कुलु उन जा रिज़ल्ट अचनि था पर हिकु ऑपरेशन खे मुसलसल करे नथो सघे ऐं उन छो जो ॿियूं प्रायोरिटीज़ पिया आहिनि ऐं जेका तव्हां ॻाल्हि कई त हिन तरफ़ बिल्कुलु ईंदासीं उहो असां पंहिंजी टाइम ऐं वक़्तु मुताबिक़ ईंदासीं ऐं जीअं असांजी प्लानिंग थियल आहे ऐं इनशाला तव्हां ॾिसंदो त कुझु अरसे में कराची खे असां इलीगल जेके फॉरेनर्स आहिनि उन खां पाक कंदासीं। अच्छा अगरि ॻाल्हि कजे कराची ज़ाहिर आहे मुइशत ताईं तॾहिं स्ट्रेंथन थींदी या उभार ईंदो हुन में या मुस्तहकम थींदी जॾहिं लॉ एंड ऑर्डर मेंटेन हूंदो ऐं असां हर नाकामी जो ज़िम्मेवार पुलिस खे करार ॾींदा आहियूं। पुलिस छा सम्झे त हिन शहर में कहिड़ा अहिड़ा 3-4 वॾा चैलेंजिस आहिनि जंहिंखे कंट्रोल करण सां असांजो वरी जेको फॉरेनर आहे या टूरिस्ट आहे उहो हिते ईंदो वरी इहे रोशन जो शहर इनशाला वधे अथो अॻिते पर वरी तव्हां सम्झो रिवाइवल जेको रीसेंट पास्ट वारो उहो कीअं मुमकिन आहे? बिल्कुलु सही आहे। इन में हिकु त मेन जेको दुनिया में कंहिं बि वॾे शहर में पुलिसिंग करणु नामुमकिन आहे जेसि ताईं की सेफ सिटी स्मार्ट सिटी या इलेक्ट्रॉनिकली सर्वेल्ड सिटी हुजे ऐं उनजे लाइ माशाल्लाह असां थैंकफुल आहियूं सिंध गवर्नमेंट जा CM साहब HM साहब पर्सनल इंट्रस्ट वरितो ऐं उनजो हिकिड़ो पहिरियों फेज़ शुरू थी चुको आहे। हीअ जीअं ख़तमु थींदो 2-3 फेज़िस में तव्हां ॾिसंदो त इनजो तमामु छो जो जेको पुराणे दौर जो कॉन्सेप्ट हुयो इलाइक़े जो SHO सभिनी खे सुञाणींदो आहे 2.5 करोड़ जी आबादी में जिते 108 माण्हू हुजनि SHOs ऐं हू 2.5 करोड़ माण्हुनि खे सभिनी खे सुञाणे ह्यूमनली पॉसिबल आहे। सो उनजे लाइ इलेक्ट्रॉनिक सर्वेलेंस बेस्ट खां बेस्ट ऐं तव्हां इहो ॾिसो न त सिर्फ़ु रीसेंट पास्ट में असां उनजो जेको अल्टरनेट यूज़ कयो आहे सेफ सिटी जो जेके कैमरास ही असां वटि लॻियल आहिनि तक़रीबन 34-5,000 प्लस जेके प्राइवेट सेक्टर में 2,500-3,000 कैमरा असांजे पब्लिक सेक्टर में लॻियल आहिनि त उन सां ॾिसो त असांजी क्राइम जी मुआवनत सां असांजो क्राइम रेट जेको हुयो उन में जेको डिप थियो आहे 22% हेठि वियो आहे उन में हिकिड़ो वॾो सबबु इहो बि आहे त असांजी डिटेक्शन ऐं प्रिवेंशन तमामु वधी आहे इन्हनि कैमरास जे करे। सो जस्ट इमेजिन के जॾहिं ही पूरे शहर में हाई फ्रीक्वेंसी हाई पावर्ड IABS सेफ सिटी पंजाब सां गॾु शुरू कयो तव्हांजी दिलचस्पी जो मां गवर्नमेंट ते थो ॻाल्हायां तव्हां त ज़ाहिर बीइंग ऑफिसर यू माइट अवॉइड टू डिस्कस और शेयर एनी कमेंट पर मां फॉर योर इंफॉर्मेशन त असां जेको सेफ सिटी जा या स्मार्ट सिटी प्रोजेक्ट आहे उहो बि पॉलिटिकली उन में पहिरियों हिकिड़े DIG वटि हुयो वरी ॿिए DIG खां ॿिए वटि ट्रांसफर थियो आहे वरी हाणे ही टेक्निकलिटीज़ आहिनि लेकिन तव्हां इहो ॾिसो त अलाह जे फज़ल सां तमामु सुठे नमूने सां स्टार्ट थी वियो उनजो जेको मेन कमांड एंड कंट्रोल सेंटर आहे उनजे टावर ते कमु शुरू थी वियो आहे PD चेंज थियो आहे ऐं बहरहाल ही शयूं एतिरियूं मटीरियल न आहिनि असल शइ आहे गवर्नमेंट जी विल जेका आहे माशाल्लाह 100% ऐं अल्टीमेटली मां ॾिसां थो त इनशाला तव्हां साल ॾेढ में इन जा फ्रूट्स खाइणु शुरू कंदो। अच्छा कराची में 108 थाना आहिनि तव्हांजो मेन फोकस जेको आहे रेड ज़ोन एरिया आहे कराची जा पोश इलाइक़ा आहिनि मेन डिफेंस क्लिफ्टन PCHS बाक़ी जेको हे पार्शल एरियो थियो बाक़ी जेको आहे उते ईअं थो लॻे कचे जो थाणो आहे पुलिसिंग पंहिंजी आहे नॉर्मल पुलिसिंग आहे माना सदर जहिड़े इलाइक़े में जेको तव्हां नोटिस वरितो ठेले वारे खे 3 सिपाही कुटनि पिया 50 रुपयो 100 रुपयो न थिए एॾा NGOs तव्हां सां गॾु एफिलेटेड आहिनि कमु कनि था तव्हां मोटिवेशनल शयूं था कयो काउंसलिंग था कयो पोइ बि नॉर्मल पुलिसिंग जो माइंड सेट चेंज नथो थिए। ॾिसो ईअं न आहे पुलिस खे 10 साल अॻु में तव्हां कंपेयर कयो ऐं हाणे जी पुलिस में ज़मीन आसमान फ़र्क़ु आहे उन्हनि जी जेका प्रोग्रेस आहे इट हैज़ ट्रेवल्ड ओवर द टाइम आमतौर ते माण्हू खे हा ॾिसो इंडिविजुअल इंसिडेंट तव्हां कैन नेवर बी रूल्ड आउट दुनिया जे तरक़ी याफ़्ता महज़ब तरीन शहरनि में बि इहो थींदो आहे न्यूयॉर्क खे ॾिसो उते छा पुलिस वायलेंस जे करे
ॿिया घणा जेके तव्हां उन्हनि ते केसिस बि ॾिठा ऐं बाद में ॾिठो, लेकिन छो जो असां पुलिस वारा बि रिफ्लेक्शन ऑफ सोसाइटी आहियूं, फ्रॉम विद इन सोसाइटी अचे थो पुलिस वारो, त हुनखे इहो चयो को इंसिडेंट हिकिड़ो बि न थींदो, न इहो ह्यूमनली पॉसिबल न आहे। लेकिन जेका ख़ुशी वारी ख़बर आहे, ख़ुशि आहिंद ॻाल्हि आहे, उहा इहा आहे त माशाल्लाह तव्हां जेको फोर्थ पिलर ऑफ द गवर्नमेंट मीडिया एतिरो वाइब्रेंट आहे, जेतिरो कराची जो वाइब्रेंट आहे न ओतिरो लाहौर जो आहे, न इस्लामाबाद जो आहे, कंहिं बि पाकिस्तान न थियो आहे, हाणे बि थियो आहे। त उन में का बि शइ असांजी नज़रुनि खां ओझल नथी थिए ऐं ऑफिसर मजबूर आहे ॿियनि लफ़्ज़नि में कि हुन ते एक्शन न खणे। तंहिंजे करे अकाउंटेबिलिटी जेतिरी कराची में पुलिस जी आहे ओतिरी शायदि ॿिए शहर में न हुजे। लेकिन इहो सुठी ॻाल्हि आहे, मां हिन खे पॉज़िटिव सेंस में वठणु चाहींदुसि ऐं इन सां पुलिस जो जेको तरीक़ेकार आहे, बिहेवियर आहे, उहो पहिरियां खां घणो बहितर थियो आहे। इन खे बहितर करण जी गुंजाइश न आहे, हा इहो चवणु त नामुमकिन आहे, लेकिन हिन खे असां अञा बहितर ठाहियूं। जीअं हाणे लेकिन उन जे लाइ ज़रूरी आहे त पुलिस खे असां फैसिलिटेट बि कयूं अहिड़े नमूने सां, स्टिक्स ऐं कैरेट्स ॿई गॾु हल। हे पहिरियों पार्ट आहे प्रोग्राम जो, हिते वक़्तु आहे ब्रेक जो। ब्रेक खां पोइ थोरा तिखा सवाल, थोरा तव्हांजा ज़बरदस्त जवाब तवक़ो कयूं था व्यूअर्स जे लाइ। नाज़रीन हिते वक़्तु आहे ब्रेक जो। ब्रेक खां बाद एडिशनल जी कराची साहिब सां वधीक ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो जारी रखूं था। वेलकम बैक नाज़रीन। ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो उतां ई शुरू कयूं पिया। एडिशनल जी कराची जावेद आलम ओडो साहब असां सां गॾु मौजूदु आहिनि। ओडो साहब, हीअ त थियूं नॉर्मल ॻाल्हियूं पुलिसिंग ते, हिन ते हुन ते। सियासी दौर में हमेशह पुलिस ते छाप रही आहे त जेका ट्रांसफर पोस्टिंग आहे उहा ज़रूरु पॉलिटिकल पर्ची ते थींदी आहे। ऐं असां बीइंग अ क्राइम रिपोर्टर, तव्हां जीअं सोसाइटी जा पार्ट आहियो, असां बि इन सोसाइटी में, असांखे बि नो हाउ आहे सॼी, त हमेशह असां ॾिसूं डिस्ट्रिक्ट्स में हिकु ॿ हाउस हूंदा आहिनि, को MNA जो, को सेनेटर जो, को MP जो, उहे ई उन SSP खे मैनेज कंदा आहिनि, उनजे थ्रू पॉलिसी थींदी आहे। कराची जहिड़े शहर में एडिशनल कराची हुजे या IG सिंध हुजे या डिस्ट्रिक्ट जो को बि 7 ज़िलनि जो SSP हुजे, हिते बि हिकिड़ो तासुर आम आहे त हिकिड़ो को DIG आहे जेको CM हाउस में वेठो आहे, ही मैनेज ट्रांसफर पोस्टिंग। हिकिड़ो ॿियो आहे को हमरा जेको तमामु वॾे पॉलिटिकल घर में वेठो आहे, उनजी मैसेज ते बि ट्रांसफर पोस्टिंग थींदी आहे। वरी हिकिड़ो हाणे पोर्टफोलियो जेको आहे रिवार्ड थियो आहे होम मिनिस्टर साहिब खे। वरी हिकिड़ो होम मिनिस्टर साहिब जो हाउस आहे जिथां बि कुझु मैनेज थींदियूं शयूं। हाणे ज़ाहिर आहे तव्हां त डिनाइल ॾींदो, पर जेके ग्राउंड रियलिटीज़ आहिनि उहे आहिनि त प्रेशर त ईंदो आहे तव्हां ते। ॾिसो हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो, सभ खां पहिरीं ॻाल्हि त इहा त जॾहिं सरकार तव्हांखे हथियार ॾिनो, पुलिस खे सरकार तव्हांखे ॾंडो ॾिनो ऐं सरकार तव्हांखे पावर एंड अथॉरिटी ॾिनी, कंहिंखे फांसी बि ॾियारे सघो था, उमिरि क़ैद बि ॾियारे सघो था। उन खां बाद उन ई इदारे ते तव्हांजी मथां नज़र न हुजे, उन ते सुपरविजन न हुजे, त इहो त नामुमकिन आहे ऐं हुजण बि न खपे। सो एग्ज़ेक्यूटिव जो हमेशह रोल रहियो आहे ऐं उनखे तव्हां जेकॾहिं नेगेटिव में खणी वञो त ॿी ॻाल्हि आहे, पर एग्ज़ेक्यूटिव जो जेको रोल आहे आम तौर ते इन लिहाज़ खां हूंदो आहे छो जो अल्टीमेटली जेके ख़ुदा न ख़ासिता लॉ एंड ऑर्डर मेंटेन नथो थिए त क्रिटिसिज़म, पोएं दफ़े जॾहिं असांजी टीम आई गवर्नमेंट ते वधि में वधि क्रिटिसिज़म केयरटेकर सेटअप जे दौरान छा रहियो त लॉ एंड ऑर्डर तव्हां कराची जो ॾाढो ख़राबु थी वियो आहे। इहो क्रिटिसिज़म बि त एग्ज़ेक्यूटिव ते ईंदो आहे। सो ऐं उन्हनि खां तव्हां इहा खणी नथा सघो, इहा अथॉरिटी वठी नथा सघो कि जॾहिं हू अहिड़े क़िस्म जी चेंजिस कनि। बाक़ी तव्हांजी ॿी ॻाल्हि, ॿियो सुवालु, अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे कंहिंजी ख़्वाहिश या कंहिंजी एडवाइज़री रोल थी सघे थो हुजे, पर तव्हां इहो बिल्कुलु सम्झो IG साहिबु या मूंखे बि कॾहिं कंहिं SHO DSP खे जॾहिं बि कमु डिलीवरी न थी आहे त उनखे कढण में असांखे कॾहिं बि का मसइलो न थियो आहे। कढण जी मां ॻाल्हि नथो कयां ओडो साहिबु, मां इहो चवां त 198 में टू बी वेरी ऑनेस्ट बीइंग अ पुलिस चीफ ऑफ कराची, मेरिट ते घणा लॻल हूंदा थाणेदार, या पर्ची ते घणा हूंदा, सियासी सिफ़ारिश ते घणा हूंदा? जेको तव्हां जंहिं तरफ़ इशारो कयो था पर्ची वारो, मां सिधो थो कयां, पर्ची वारो कॾहिं बि कराची जहिड़े शहर में हली न सघंदो, हलंदो महीने ॾेढ खां पोइ। पहिरीं मां तव्हां ॻाल्हि ॿुधायां त इहा ॻाल्हि, तंहिंजे करे मां बुनियादी तौर ते हिन ॻाल्हि जे बुनियाद खे ई उन लिहाज़ सां एक्सेप्ट नथो कयां त जेकॾहिं पर्ची ते को आयो बि सही,
कंहिंजी रेफरेंस सां तव्हां चओ था रेफरेंसिंग थी कंहिं सां वास्तागिरी जे करे त हू हली न सघंदो जेकॾहिं हू डिलीवर नथो करे सघे अल्टीमेटली उहो ई रहंदो जेको डिलीवर करे थो बाक़ी सोसाइटी जो हिसो आहियूं असां जेके ह्यूमन इंटरेक्शन्स आहिनि उहे जिथे किथे आहिनि ऐं उन में जेकॾहिं उहो पॉज़िटिव आहे त उन में को हर्ज सर तव्हांजी जाइ ते कराची पुलिस चीफ हिते ॿियो बि वेठो हुजे मां सबूतनि सां गॾु ॻाल्हायां था पर इन द लाइटर नोट हिते कुझु अहिड़ा बि थाणेदार आहिनि जेके असां 92 जी ऑपरेशन में मां नालो थो खणां सर्वर कमांडो गुलबार जो SHO हुयो 2024-25 में लास्ट पोस्टिंग हुनजी SHO बहादराबाद रही आहे त न ही तरक़ी वठी सघियो न हिन जी तनज़ुली थी माना हिन जो कहिड़ो मेरिट आहे माना ईअं मां 8-10 थाणा तव्हांखे हिते वेही करे ॻाल्हाए सघां थो माना हिकिड़ो SHO आहे एयरपोर्ट तव्हांजो 7 साल को सर्विंग आहे छाकाणि त हुनजो हिकिड़े वॾे घर जो हथु आहे उनजे मथां सेंट्रल में को आहे अस्पताल जो मालिक उनजो चवंदा बिलवाइड आहे ईअं ई तव्हांजो मलीर डिस्ट्रिक्ट पूरो आहे सर वेस्ट डिस्ट्रिक्ट पूरो आहे जेको तव्हांजे पंहिंजे अंदरि कंट्रोल न आहे ही असम्पशन आहिनि सर ग्राउंड्स ते मां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां थो इन ते बहस न कंदासीं छो जो ही खामखा बहस बराए बहस थींदो तव्हांजो प्रोग्राम उनजे लाइ न आहे ऐं इन वक़्तु मिसाल तौरु SHO जेको एयरपोर्ट जी बि ॻाल्हि थी त उनजे बारे में मां बिल्कुलु 100% कॉन्फिडेंस सां चई सघां थो त हुनखे हीअ गवर्नमेंट सिर्फ़ु न इन खां अॻु में ॿी गवर्नमेंट ऐं इन खां अॻु में जी गवर्नमेंट केयरटेकर ॿियो उन में दरख्शां पर छो जो हुननि खे चेंज करिणो हुयो इट वॉज़ अ पॉलिसी की उन साॻी जॻह ते उहो न थियो लेकिन हू ही सर्वाइव दरख्शां कराची जे बेस्ट थाणनि मां हिकिड़ो आहे यानी की हुन में लियाकत हुई जो तॾहिं हुनखे ॿियो थाणो लॻी सघियो सो ॾिसो तनक़ीद बराए तनक़ीद जेकॾहिं असां कयूं त इहा ॻाल्हि सही आहे लेकिन अगेन आई विल से की जेकॾहिं मां हुनखे इनकार नथो कयां सिफ़ारिश खे रेफरेंसिंग आहे ॿाहिरीं दुनिया में हुनजो इज़त वारो नालो आहे रेफरेंसिंग को सुञाणे थो त हीउ ॾाढो चङो माण्हू आहे जेकॾहिं इलाइक़े जो MP ऐं MNA इन लिहाज़ खां चए थो त हे असांजे इलाइक़े में ॾोहनि खे ख़तमु करण जो सबबु रहियो आहे हीउ सुठो आहे त इन में को हर्ज न आहे न लेकिन मां इहो थो चवां त जेकॾहिं बाक़ी अदरवाइज़ जेकॾहिं हू डिलीवर नथो करे त केतिरो बि पावरफुल हूंदो केतिरो बि हूंदो मां हुजां IG साहिबु हुजे या ॿियो को ऑफिसर हुजे जेकॾहिं ही के नॉट डिलीवर त हू न रहंदो एयरपोर्ट ते चाइनीज़ ते अटैक जो SP हटी वियो उन फॉरेन देश जो DSP हटी वियो हिन खे ताक़तवर माण्हू न ठाहियो SHO वेठो आहे कहिड़ो डिलीवर करे अहिड़ी ॻाल्हि अच्छा ठीकु आहे इन जो सिर्फ़ु असां एग्ज़ाम्पल त ओके हिनखे छॾियूं था सिस्टम विद इन सिस्टम हिकिड़ो ॿुधो आहे त पुलिस में बि सिस्टम आहे उहो सिस्टम आहे छा तव्हां कुझु ॿुधाईंदो इहो तव्हां खां त मां ॿुधां सिस्टम पुलिस में वरी बि मां चवंदुसि एट द एंड ऑफ द डे इट्स योर शेयर परफॉर्मेंस नथिंग एल्स जेकॾहिं तव्हां कंहिंजे रेफरेंस सां अचो बि था कंहिं ऑफिसर ई कंदो IG साहिबु सिलेक्ट कंदो आहे होम मिनिस्टर साहिब जो हुन में इनपुट हूंदी सीनियर लेवल ते चीफ मिनिस्टर साहिब जी हुन में इनपुट हूंदी त उन में को हर्ज न आहे जीअं मां चयुमि त जेको जंहिंखे न सिर्फ़ु लॉ विल्डिंग बल्कि वेपन विल्डिंग जेका फोर्स तव्हां ठाहियो था त उन जे मथां कंट्रोल ऐं उन जे मथां चेक तमामु ज़रूरी आहे लेकिन उन खां पोइ हुनखे ही हैज़ टू डिलीवर ऐं जेकॾहिं डिलीवर न कंदो त केतिरो बि पावरफुल हुजे केतिरो बि छा हुजे हू ही कैनॉट सर इहो बि कड़ो सच आहे मां हिते 88 ऑफिसर जी लिस्ट आहे जेके इम्तिहान पूरा मेरिट ते पास करे वेठा आहिनि टेंडर नथा भरे सघनि होम मिनिस्टर जी सिफ़ारिश न आहे CM हाउस जी सिफ़ारिश न आहे इवन KPO CPO में कोन्हे नो हाउ न आहे पर दे आर वेटिंग फॉर द पोस्टिंग ऑन मेरिट त इहो बि त कड़ो सच आहे सर ॾिसो जंहिं शइ जी मूंखे पहिरीं ॻाल्हि त ॼाण आहे पहिरीं ॻाल्हि ऐं ॿी ॻाल्हि त मां नथो सम्झां त एतिरो ब्लेटेंट क़िस्म सां को सिस्टम सर्वाइव करे सघो कराची में जेकॾहिं 23% क्राइम हेठि वियो आहे कुझु अर्सो अॻु में ट्रैफ़िक हादसा जी शुरूआति थी उन ई टीम एफर्ट करे वरी उन हादसा 50% डाउन कयो आहे डंपर वॾो ॿुधो हा ॿुधो तव्हां त उनखे डाउन कयो आहे त ज़रूरु हुन में का क़ाबिलियत आहे जो हूअ टीम बीठी आहे सो जेके ऑफिसर आहिनि इन्हनि मां सभिनी लाइ न चवंदुसि पर तमामु घणा ऑफिसर जेकी ह्यूमन इंटरेक्शन थींदी आहे या सुपरविजन थींदी आहे उहा इंसानी आहे ऐं इंसान खां ख़ता ग़लतियूं ई
इट्स इनएविटेबल, उहो थींदियूं आहिनि. सो उनखे रूल आउट नथो करे सघे. एहसास मेरू बि वधे थी, डिमोरलाइज़ बि थियनि था माण्हू वेठा आहिनि. तव्हां लावारिस माण्हुनि खे IG साहब ऐं तव्हां ॿी कंपनी में था मोकिलियो, ताक़तवर माण्हू कलाक बि नथा रहनि ॿी कंपनी में, वरी उहो नोटिफिकेशन वापसि थो थिए विड्रॉ. इहो बि त सच आहे. ॾिसो, जेका ॿी कंपनी ठाही इन मक़सद जे लाइ हुई त जेको अगेन एंड अगेन रिपीट ऑफेंडर हुजे साॻे ऐं उन खां पोइ न करे. सो उन में जेके ऐं उन्हनि मां कुझु खे रिलीफ बि मिलंदो आहे. रिपोर्ट आई, असां वटि एजेंसियूं आहिनि. कंहिं हिकु एजेंसी रिपोर्ट कई, हुनजे ख़िलाफ़ ॿी कंपनी में हलियो वियो, बाद में इंक्वायरी थी, उन में साबित त हू वापसि पियो. अहिड़ा केसिस बि आहिनि. सो मां नथो सम्झां जंहिंखे तव्हां एज़ अ रूल, त इट मे बी एन एक्सेप्शन, रूल न हूंदो. सर वॾा मशहूरु नाला आहिनि, मां नथो खणा असां ते वरी न एफ आई आर तव्हांजी मौजूदगी में. त हिन जे लाइ हक़ीक़त आहे. ॾिसो, असांजो कमु आहे कड़े सच ज़रिए उहे निशानदेहियूं कयूं तव्हांखे हिते विहारे जेके शायदि तव्हां नोटिस में न हुजनि, हेठि लेवल ते हुजनि, SP जी ऑफिस में रुकिजी विया हुजनि, पर लेटर आर सूनर इहे एक्सपोज थींदियूं शयूं. माना मां ॻाल्हि कई सज़ा जे लाइ. ॾिसो, ही तव्हांजो जेको इख़्तिरा आहे स्टेपुलेशन, उन ते मां घणो न डिस्कस कयां थो. सिर्फ़ु मां इहो चवंदुसि त को कॉम्पिटेंट माण्हू असांजी नेट खां ॿाहिरि कॾहिं घणो अरसो रही न सघंदो आहे, ऐं को ख़राबु माण्हू जेकॾहिं एक्सीडेंटली या अदरवाइज़ कंहिं बि तरीक़े सां लॻी वेंदो आहे त हू घणो सर्वाइव न कंदो आहे. सो पुलिस में यू लिव इन अ ग्लास हाउस, हिकु शीशे जे तव्हां घर में रहो था, ऐं उन में जेकॾहिं डिलीवरी बि न आहे ऐं सिर्फ़ु सिफ़ारिश ते मां नथो. असां लास्ट मंथ जी ॻाल्हि कयूं त केतिरा माण्हू, केतिरा SHOs तव्हां इन नेक्सस जेके मंशात आहे, लैंड माफिया आहे या ॿिया, इवन हाणे त SHOs ऑन कॉल सेंटर्स, इवन कहिड़ा माण्हू केतिरा तव्हां हाणे इन इल्ज़ाम ते हटाया आहिनि? हिन वक़्तु मूं वटि फिगर न आहे, लेकिन असांजा SHO ऑन एवरेज तक़रीबन हर महीने जेको 108 मां 10-12 खां 15 ताईं इहे हटाया वेंदा आहिनि. ऐं मुख़्तलिफ़ एलिगेशन ते, कॾहिं कॾहिं कोर्ट जो को मसइलो हूंदो आहे, कॾहिं इंक्वायरी में कुझु हुननि सां. अॼुकल्ह त वकीलनि धरणनि ते था हटायो. इहो शुरू में कुझु थिया, बिल्कुलु मां मञा थो थिया, लेकिन इनशाअल्लाह हाणे पुलिस जी हायर कमांड जी बि हुनजी बि इहा ई कोशिशि बि आहे त कंहिंसां का बेवाजिबी न थिए. ऐं जेकॾहिं को करे थो ऐं पंहिंजे मनसब खे या पंहिंजी अथॉरिटी या पंहिंजे प्रोफेशन खे ग़लति तौर ते यूज़ करे थो, त असां 100% पुलिस वारे जी मदद कंदा. अच्छा, नथा सम्झो इंसान वरी जेको कॉन्फ्लिक्ट एक्सट्रीम ते हलियो वेंदो, तव्हां बि इहा पॉलिसी एडॉप्ट कंदा या उन ते कंप्लेंट्स चाहींदा, वरी हो वकील बि हर ॿिए ॾींहुं 108 थाणे ते को न को मिसहेप थिए थो. हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो, मुंहिंजो फादर बारेट लॉ पाण वकील रहियो आहे, त हे प्रोफेशन तमामु वॾो प्रोफेशन आहे जेको बेगुनाह खे बि छॾाए थो ऐं जेको गुनाहगार आहे उनखे अंदरि कराए थो. सो असां इदारे जी ॻाल्हि न कंदासीं, जीअं पुलिस जी आहे. हाणे जीअं पुलिस आहे, पुलिस त पाण हिकिड़ो पैगम्बराना शोबो आहे न, जेको चङाई तरफ़ घुराए थो ऐं तव्हांखे इनकरेज करे थो ऐं बुराई खां रोके थो. पर जेकॾहिं पुलिस में चंद कारियूं बेड़ियूं हूंदियूं त तव्हां उनखे त न चवंदो त पुलिस ख़राबु आहे. त तव्हां वटि इहे बि IR ईंदियूं हूंदियूं त कुझु डिस्ट्रिक्ट्स अहिड़ा बि आहिनि कराई जा जिते रेती बजरी, चलो मलीर में आहे, मंशात, सोपारी, नॉन कस्टम आइटम्स, इहे बि हिकिड़ो ऑर्गेनाइज़ क्राइम आहे. जी जी, सम्झो था त पुलिस जी सहूलियतकारी खां बग़ैर मुमकिन ई न आहे. बिल्कुलु तव्हांजी ॻाल्हि सही आहे. इहो कुझु अर्सो अॻु में असांजे लाइ वॾो अर्सो हिकिड़ो प्रॉब्लम हूंदो हो, ऐं इन में काफ़ी असांजा ऑफिसर सस्पेंड बि थिया ऐं हुननि खे सज़ा, कुझु डिसमिस फ्रॉम सर्विस थिया, बल्कि क्रिमिनल केसिस थिया. लेकिन हू मोटिवेशन वॾी हूंदी ऐं उनजे करे इहो शइ बिल्कुलु रुकी न सघी. लेकिन काफ़ी अरसे खां असांजे बॉर्डर ते कंट्रोल्स, असांजी इंटर प्रोविंशियल बॉर्डर्स ते कंट्रोल्स, जिते 6-7 एजेंसियूं वेठियूं आहिनि, हीअ जेकॾहिं हाणे प्रॉब्लम आहे बि ख़ासि तौरु सुपारी या अहिड़ी कंहिंजो, हा, इहो तमामु इलीगल स्पेक्ट्रम जो न हुजणु बराबरि आहे पहिरीं ॻाल्हि. ऐं तॾहिं बि जेको उन में कंदो आहे उनजे बारे में रिपोर्ट अची वेंदी आहे, देन वी हैड टू टेक एन एक्शन. ठीकु आहे, असां हुन ते एक्शन खणंदा आहियूं, उन कंदा आहियूं. रेती बजरी ही लोकलाइज़ प्रॉब्लम हुयो, मलीर ऐं इन सां वाबस्ता कुझु ज़िलनि ते हो. इन में बि जेको पहिरीं शिकायत हुई, तेल पाइपलाइन बि आहे, उनजी बि चोरी थिए, उनजी बि चोरी. उन में ॾिसो, हाणे वेझड़ाई में असां जेको 2 पर्चा ॾिना आहिनि, जंहिंमें
जंहिं मालिक मकान उन जे मथां गोडाउन वठी अंदरि हो कयो आहे त इहा मोटिवेशन जेसिताईं इंसान में लालच आहे त इहा मोटिवेशन रहंदी ऐं उन्हनि सभिनी खे गिरफ़्तार कयो वियो पुलिस वारनि जे ख़िलाफ़ु एक्शन थियो जेके सम्झिया विया त उहे इन्वॉल्व हूंदा बाक़ी जेकॾहिं बेगुनाह को पुलिस वारो आहे स्टील मिल मां लोह जी चोरी बि ॾींहों राति जारी आहे SHO DSP हटिया बि आया बि लॻनि में तव्हांखे घणी सिफ़ारिश हितां जी बि ईंदी न सिफ़ारिश कॾहिं बि न आई आहे कॾहिं बि न आई आहे लेकिन उन में इहो आहे त इहो चोरी हुन डिपार्टमेंट जी पंहिंजी इन्वॉल्वमेंट खां सवाइ थी नथी सघे हुन जो सिस्टम पुलिस सभिनी सां दोस्त आहे इन्हनि मामलनि में लेकिन जेके पुलिस वारनि मां तव्हांखे वेझड़ाई में 2-3 ॿुधाए सघां थो इंसिडेंट जंहिंमें IR आई इंफॉर्मेशन रिपोर्ट आई ऐं उनखां पोइ पुलिस वारनि ते एक्शन थियो वेझड़ाई में त कुझु पुलिस वारनि ते क्रिमिनल केस थियो उहे बिहाइंड द बार हिन वक़्तु बि एज़ वी स्पीक हू आहिनि सो इशू आहे बिल्कुलु आहे ऐं उन में लोकल कनाइवेंस भी है कुछ है लेकिन उन जे खिलाफ़ एक्शन में का देर ना है जेके सर बी कंपनी में हटिया या कंडक्ट जी वजह सां या इन नेक्सस जो मेन हिस्सो हुजण जे इल्ज़ाम में हटिया अॼु बि इहो कड़ो सच आहे त उहे ई वेही थाणा हलाइनि था बिहाइंड द वॉल इन में का सदाकत अहिड़ी का रिपोर्ट पहुती अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे ईअं इहो न आहे ही कंहिं ज़माने में कंहिं ॿिए हवाले सां इहो कॉन्सेप्ट हूंदो हुयो पर बी कंपनी वारा वेही ऐं थाणा हलाइनि इहो न ग़लति इहो वधा आहे असां प्रोग्राम जी एंडिंग ते ऐं क्लिफ्टन डिफेंस में आइस हुजे क्रिस्टल हुजे या शीशा बार हुजनि शीशा बार चवनि था वॾनि वॾनि ताक़तवर माण्हुनि जा आहिनि उनजे पुटनि जा आहिनि उनजी धीअरनि जा आहिनि इन जे लाइ पुलिस जे अॻियां थिए थो सभु कुझु डिस्पाइट त इन ते बैन आहे पर असांखे ज़रिया ॿुधाइनि था त पुलिस जा हायफ चवनि था बाबा इनखे टच न कयो इन में केतिरी सदाकत आहे सर ॾिसो कल्ह टियों ॾींहुं बि असां तमामु जेको सो कॉल्ड हाई एंड रेस्टोरेंट्स हुया उन्हनि मां 3 ते एक्शन थियो उन्हनि जा पर्चा बि थिया उन्हनि खे गिरफ़्तार बि कयो वियो उन्हनि जे वर्कर्स खे मां उहा ई ॻाल्हि कंदुसि त ही रिकरिंग क्राइम आहे कुझु अरसे खां पोइ छो जो हू मोटिवेशन अहिड़ी आहे रिवाइव थींदो आहे अचानक ऐं पोइ कॾहिं कॾहिं पुलिस वारा बि हुन में बिल्कुलु इहो मां हुन रूल हिन न ईअं न आहे हिन वक़्तु गवर्नमेंट जो बिल्कुलु बैन आहे ऐं शीशा बार जिथे बि आहे नज़र छो जो इन में सिर्फ़ु न के जेको घटि मुज़र वारो इहो यूज़ थो थिए बल्कि हिन में ड्रग्स बि यूज़ था थियनि उनजी इतला आहे तंहिंजे करे गवर्नमेंट जी सख़्तु एक्शन आहे ऐं उहो सख़्तु एक्शन मुताबिक़ गाहे बगाए एक्शन थींदो आहे ऐं कॾहिं कॾहिं किथे ढिलाई थींदी आहे त पोइ वरी सुपरवाइज़री ऑफिसर उन्हनि खे डंडो खणी ऐं उनखे एक्शन खणाईंदा आहिनि ला सर कॉल सेंटर से छा चवंदो हुते हिकिड़ो मकरू धंधो शुरू थियो कॉल सेंटर इहो अरमगान जे हवाले सां साबित थियो ज़ाहिर थियो ऐं असां मां घणनि पुलिस ऑफिसरनि जे लाइ बि इहा सरप्राइज़ हुई छो जो कॉल सेंटर जो पूरो जेको क्राइम आहे इन खे हैंडल करण वारी इदारो ॿियो आहे फेडरल इदारो आहे असां न कंदा आहियूं ऐं न ई असांजी उहा टेक्निकल नोहाउ आहे ऐं न ई असांजी कैपेबिलिटीज़ आहे तंहिंजे करे हू FIA वग़ैरह ज़्यादा कयो ऐं इशू आहे लेकिन FIA खे जंहिं नमूने हाणे ऑर्गेनाइज़ कयो वेठो ऐं ॾाढो सुठो DG FIA हाणे आयो आहे त मूंखे यकीन आहे त उन सां साइबर क्राइम ते ही काफ़ी बहितरी अची वेंदी तव्हांजी वॾी महिरबानी नाज़रीन जावेद आलम ओडो साहिबु एडिशनल जी कराची जी तव्हां ॻाल्हि ॿोल ॿुधी ऐं बिल्कुलु ज़बरदस्त तरीक़े सां हुननि जेको पुलिस जो किरदारु आहे या सर्विसिस आहिनि उन ते पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कयो आहे इन उमेद सां गॾु त कराची दुनिया जे तरक़ी पज़ीर शहरनि में हाणे काउंट थींदो वञे पियो ऐं जेका लॉ एंड ऑर्डर जी सिचुएशन आहे हुननि जी एफर्ट्स आहे या कोशिशि आहे यकीन आहे त तरक़ी याफ़्ता शहरनि में जेको शुमार थिए थो कराची जो त इन जूं लाइटूं ॿीहर दुनिया में मशहूरु थियनि ऐं जेको इंटरनेशनल टूरिस्ट आहे उहे हिते पहुचे अचे हिन रोशनी मां महज़ूज़ थिए गॾोगॾु अमन अमान हूंदो त ही शहर बि तरक़ी कंदो ऐं उन जे लाइ ज़रूरी आहे त जेके हिननि जा एक्शन्स आहिनि उहे जेके पुलिस में करप्ट एलिमेंट्स आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ु जेका ज़ीरो टॉलरेंस लेवल ते हिननि जो जज़्बो ॾिसण में आयो आहे शायदि हिन ते अमल बि थिए इन उमेद सां त कराची अमन मान क़ाइमु हूंदो त कराची समेत सॼो मुल्क अॻिते वधंदो ऐं जावेद आलम साहिब जी महिरबानी हुन टाइम ॾिनो हिन प्रोग्राम में फ़िलहालु एतिरो ई ॿिए प्रोग्राम में नए गेस्ट सां गॾु नए मौज़ू ते डिस्कस कंदासीं अल्लाह भाई